बोलिए सतगुरु प्यारे दी। दूरों चल के आंदी संगतां तेरे दुआरे दी। इन्हां संगतां नूं, ओ इन्हां संगतां नूं पार लगाइए जी गुरु दे रूप रब दा, गुरु दे रूप रब दा, इन्हां गुरुआं दा मान बधाइए, इन्हां गुरुआं दा मान बधाइए जी, गुरु दे रूप रब दा, गुरु दे रूप रब दा। हरि बोल, श्री राधे। गुरुआं दा मान बढ़ाइए, इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए, गुरु दे रूप रब दा, गुरु दे रूप रब दा, ओ गुरु दे रूप रब दा। बोलो श्री वृंदावन बांके बिहारी लाल की जय, सतगुरुदेव भगवान की जय। हरि हरि नारायण। बोलिए श्री सतगुरुदेव भगवान। श्री राधे। बोलिए श्री सतगुरुदेव भगवान की जय। सेई नी साडा दिल लै गया, सेई नी साडा दिल लै गया, लै गया हारां वाला, सेई नी साडा दिल लै गया, लै गया कुंडलां वाला, सेई नी साडा दिल लै गया, लै गया राधा वाला। हरि बोल, राधे सगाइए, श्री राधे। लै गया, लै गया, लै गया, लै गया, लै गया हारां वाला। लै गया, लै गया, लै गया, लै गया, लै गया कुंडलां वाला। सेई नी साडा दिल लै गया, लै गया हारां वाला, सेई नी साडा दिल लै गया, लै गया हारां वाला, सेई नी साडा दिल लै गया, लै गया हारां वाला। कुंडली दी तान सुना के, सखियां दा ओह् मन परचा के, सखियां दा ओह् मन परचा के, सखियां दा ओह् मन परचा के। मिट्ठी मिट्ठी मुरली दी तान सुना के, सखियां दा ओह् मन परचा के, सखियां दा ओह् परचा के। सखियां दा ओह् मन परचा के, सखियां दा ओह् मन परचा के। सइयो नी राधा वाला आ गया, सइयो नी राधा वाला आ गया, आ गया हारां वाला, सइयो नी राधा वाला आ गया, आ गया कुंडलां वाला, सइयो नी साडा दिल लै गया हारां वाला। श्री राधे। श्री राधे, हरि बोल। सोहनी सोहनी कमली नूं मोढे ते रख के, मात यशोदा घर अलख जगा के, मात यशोदा घर अलख जगा के, मात यशोदा घर अलख जगा के। सोहनी सोहनी कमली नूं मोढे ते रख के, मात यशोदा घर अलख जगा के, मात यशोदा घर अलख जगा के, मात यशोदा घर अलख जगा के। सइयो नी कैसा जादू पा गया, पा गया हारां वाला, सइयो नी कैसा जादू पा गया, पा गया आले वाला, सइयो नी कैसा जादू पा गया, पा गया हारां वाला, सइयो नी साडा दिल लै गया, लै गया हारां वाला। मोती दी माला गल विच पा के, पीला पीतांबर सोहना जिहा पा के, पीला पीतांबर सोहना जिहा पा के, पीला पीतांबर सोहना जिहा पा के। मोती दी माला गल विच पा के, पीला पीतांबर सोहना जिहा पा के, पीला पीतांबर सोहना जिहा पा के, पीला पीतांबर सोहना जिहा पा के। सइयो नी इत्थे हीरा आ गया, आ गया मीरां वाला, सइयो नी इत्थे हीरा आ गया, आ गया मीरां वाला, सइयो नी साडा दिल लै गया, लै गया हारां वाला। माता यशोदा दे भाग जगा के, सोहनी अपनी मूरत दिखा के, सोहनी अपनी मूरत दिखा के, सोहनी अपनी मूरत दिखा के। माता यशोदा दे भाग जगा के, सोहनी अपनी मूरत दिखा के, सोहनी अपनी मूरत दिखा के। सइयों नी राधा वाला आ गया, आ गया हारां वाला, सइयों नी राधा वाला आ गया, आ गया कुंडलां वाला, सइयों नी साडा दिल लै गया, लै गया हारां वाला, सइयों नी साडा दिल लै गया, लै गया कुंडलां वाला। बोलिए श्री सतगुरुदेव भगवान की जय। बोलिए श्री सतगुरुदेव भगवान की जय। तो आओ सारे अपने अपने आसनों पर खड़े होइए गुरु महाराज जी दे आने दा स्वागत, उंदा चाऽ करिए कि गुरु महाराज जी साडे घर आए न अज्ज। जे श्यामा तूं वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। जे श्यामा तूं वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। जट्टी आं पंजाब दी, तेरी करतूतां जानदी। पंजाब दी, तेरी करतूतां जानदी। जे श्यामा तूं वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। हरि बोल, श्री राधे। तेरे बाझों श्यामा साडा लगदा ना जी वे। तेरे बाझों श्यामा साडा लगदा ना जी वे। ओ जित्थे जाके बह गया ए, उत्थे तेरा की वे। जित्थे जाके बह गया ए, उत्थे तेरा की वे। मैं हां दीवानी तेरे नाम दी, मैं भी जट्टी आं पंजाब दी। जे श्यामा तूं वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। श्री राधे, हरि बोल। हरि बोल, श्री राधे। हरि बोल। जट्टां दी परीत श्यामा हुंदी बड़ी डाढी ऐ। जट्टां दी परीत श्यामा हुंदी बड़ी डाढी ऐ। तन्ने ने खुआ के रोटी पिच्छों आपे खादी ऐ। तन्ने ने खुआ के रोटी पिच्छों आपे खादी ऐ। लग जाऊ पता तैनू साडे प्यार दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। हरि बोल। जे श्यामा तूं वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। हरि बोल। तलूवन जांदे ओ, मधुबन जांदे ओ, तेरा सार चांह्दे ओ। केईं मधुबन जांदे ओ, तेरा सार चांह्दे ओ। मेरे नाल भंगड़ा पा के दिखा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। जे श्यामां तों वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। श्री राधे। श्री राधे। चोरी चोरी श्यामां तुसी नैना लड़ांदे ओ, नैना लड़ांदे ओ ते लगन लगांदे ओ। चोरी चोरी श्यामां तुसी नैना लड़ांदे ओ, नैना लड़ांदे ओ ते लगन लगांदे ओ। मेरे नाल अक्ख तूं मिला के दिखा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। जे श्यामां तों वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। ए जट्टी आं पंजाब दी, तेरी करतूतां जानदी। हरि बोल। जट्टी आं पंजाब दी, तेरी गल्लां जानदी। जे श्यामां तों वृंदावन दा, मैं भी पंजाब दी। श्री राधे। जे श्यामां तों वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। हरि बोल। बोले शंकर भगवान की जय। हरि ओम, हरि ओम, हरि ओम। हरि ओम नारायण, नारायण, नारायण। हरि ओम, हरि ओम नारायण, नारायण, नारायण। हरि ओम नारायण, नारायण, नारायण। हरि ओम नारायण, नारायण। हरि ओम नारायण। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति। पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु। गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपि प्रचोदयात्। ओम वायुनन्दनाय नमः। शंकर भगवान की जय। कभी फुर्सत हो तो जगदम्बे निर्धन के घर भी आ जाना, जो रूखा सूखा दिया हमें माँ उसका भोग लगा जाना। कभी फुर्सत हो तो जगदम्बे निर्धन के घर भी आ जाना। जो रूखा सूखा दिया हमें माँ उसका भोग लगा जाना। कभी फुर्सत हो तो जगदम्बे निर्धन के घर भी आ जाना। हरि बोल। हरि बोल। हरि बोल। जिस घर के दिए में तेल नहीं, वहाँ जोत जलाऊं मैं कैसे? जिस घर के दिए में तेल नहीं, वहाँ जोत जलाऊं मैं कैसे? मेरा खुद ही बिछौना धरती पर, तेरी चौकी सजाऊं मैं कैसे? मेरा खुद ही बिछौना धरती पर, तेरी चौकी सजाऊं मैं कैसे? जहाँ मैं बैठा वहाँ बैठ के माँ बच्चों धोखा दिया हमें मांस का। भोग लगा जाना। अरे फुर्सत हो तो जगदम्बे निर्धन के घर भी आ जाना। हरि बोल। हरि बोल। ना सतर चढ़ा सका सोने का, ना चुनरी घर में तार उजड़ी। ना छतर चढ़ा सका सोने का, ना चुनरी घर में सितारों जड़ी। ना पेड़े बर्फी मेवा है माँ, बस श्रद्धा नैन बिछाए खड़ी। ना पेड़े बर्फी ना मेवा है माँ, बस श्रद्धा से नैन बिछाए खड़ी। इस श्रद्धा की रख लो लाज है माँ, मेरी अर्जी को ना ठुकरा जाना। इस श्रद्धा की रख लो लाज है माँ, मेरी अर्जी को ना ठुकरा जाना। जो रूखा सूखा दिया हमें मांस का, भोग लगा जाना। कभी फुर्सत हो तो जगदम्बे निर्धन के घर भी आ जाना। हरि बोल श्री राधे। जय हो। तू भाग जगाने वाली है माँ, और मैं तकदीर का मारा हूँ। तू भाग्य जगाने वाली है माँ, और मैं तकदीर का मारा हूँ। हे दाती संभालो भिखारी को, आखिर तेरी आँख का तारा हूँ। हे दाती संभालो भिखारी को, आखिर तेरी आँख का तारा हूँ। मैं दोष है तू निर्दोष है माँ, मेरे दोषों को भुला जाना। मैं दोष है तू निर्दोष है माँ, मेरे दोषों को तू भुला जाना। जो रूखा सूखा दिया हमें मांस का, भोग लगा जाना। कभी फुर्सत हो तो जगदम्बे निर्धन के घर भी जीवै। अज्ज किस वास्ते एह् सत्संग कीता जा दा ऐ? खुशी दा सत्संग ऐ, बच्चें दे गाने दा सत्संग ऐ। आओ, भगवान अग्गें प्रार्थना करचै कि प्रभु, एह् जेह्ड़ा कारज इस परिवार ने रचाए दा ऐ, इस कारज विच तुसें आना और इंदा कारज जेह्ड़ा ओह् सफल बनाना। ओ गलियों में मेरी आजा, गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यारा दिखा जा, मुखड़ा यारा दिखा जा। श्री राधे, हरि बोल। श्री राधे, हरि बोल। जय हो। हरि बोल। जय हो। जय हो। हरि बोल। सब लोक लाज खोई, चुपचाप बैठ रोई। सब लोक लाज खोई, चुपचाप। अपना नहीं है कोई, अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। प्यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा, गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यारा दिखा जा, मुखड़ा यारा दिखा जा। श्री राधे, हरि बोल। सब लोक लाज खोई। चुपचाप बह खलोई। अपना नहीं है कोई, अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आ जा। मुखड़ा यारा दिखा जा। मुखड़ा यारा दिखा जा। ओ गलियों में मेरी आ जा। गलियों में मेरी आ जा। श्री राधे, हरि बोल। हरि बोल। हरि बोल। तेरे लिए ओ जानी, दर दर की खाक शानी। तेरे लिए ओ जानी, दर दर की खाक शानी। गलियों में फिरूं दीवानी, गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आ जा। मुखड़ा यारा दिखा जा। मुखड़ा यारा दिखा जा। ओ गलियों में मेरी आ जा। गलियों में मेरी आ जा। श्री राधे, जय हो। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारे। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारे। जीऊं मैं किसके सहारे, जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आ जा। ओ मुखड़ा यारा दिखा जा। मुखड़ा यारा दिखा जा। ओ गलियों में मेरी आ जा। हरि बोल। राधे राधे गोविंद गोपाल राधे। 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 गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। श्री वृंदावन बांके बिहारी उमापति महादेव। मेहरां वालेआ साइयां रक्खीं, चरनां दे कोल हारां वालेआ। साइयां रक्खीं, चरनां दे कोल। मेहरां वालेआ। साइयां रक्खीं, चरनां दे कोल। हारां वालेआ। साइयां रक्खीं, चरनां दे कोल। रक्खीं चरनां दे कोल, रक्खीं चरनां दे कोल। रक्खीं चरनां दे कोल, रक्खीं चरनां दे कोल। मेहरां वालेआ। साइयां रक्खीं, चरनां दे कोल। हारां वालेआ। साइयां रक्खीं चरनां। हरि बोल, हरि ताड़ी मारिए। जय हो। मैनू रखिया चरनां दे कोल हारां वालेआ। रखीं चरनां दे कोल। शेरां वालेआ। साइयां रखीं चरनां दे कोल। रखीं चरनां दे कोल, रखीं चरनां दे कोल। रखीं चरनां दे कोल, रखीं चरनां दे कोल। शेरां वालेआ। साइयां रखीं चरनां दे कोल। हरि बोल। जय हो। तेरे जिहा पति तैनू लखां मिलदे, तेरे जिहा ना कोई मैनू। तेरे जिहा पति तैनू लखां मिलदे, तेरे जिहा ना कोई मैनू। मेरे जिहा पति तैनू लखां मिलदे, तेरे जिहा ना कोई मैनू। मेरे जिहा पति तैनू लखां मिलदे, तेरे जिहा ना कोई मैनू। जे मेरे विच ऐब ना होंदे, तू बख्शेगा किन्नू? जे मेरे विच ऐब ना होंदे, तू बख्शेगा किन्नू? ओए तू बख्शेगा किन्नू, रखिया चरनां दे कोल हारां वालेआ। साइयां रखीं चरनां दे कोल। शेरां वालेआ। साइयां रखीं चरनां दे कोल। रखीं चरनां दे कोल, रखीं चरनां दे कोल। रखीं चरनां दे कोल, रखीं चरनां दे कोल। शेरां वालेआ। साइयां रखीं चरनां दे कोल। हारां वालेआ। साइयां रखीं चरनां दे कोल। जे टिल्ले चढ़ चढ़ वेखां, रो रो मारां आखां। उच्चे टिल्ले चढ़ चढ़ वेखां, रो रो मारां आखां। दर्द विछोड़ा मैनू सतगुरु वाला, बिट बिट अखियां झाकां। दर्द विछोड़ा मैनू सतगुरु वाला, बिट बिट अखियां झाकां। रो रो मारां आखां, रखिया चरनां दे कोल हारां वालेआ। साइयां रखीं चरनां दे कोल। शेरां वालेआ। साइयां रखीं चरनां दे कोल। रखीं चरनां दे कोल, रखीं चरनां दे कोल। रखीं चरनां दे कोल रक्खीं, चरनां दे कोल। मेहरां वालेआ साइयां रक्खीं, चरनां दे कोल। हारां वालेआ साइयां रक्खीं, चरनां दे कोल। हरि बोल श्री राधे। जय हो। बोलो शंकर भगवान की जय। तो माता रानी दे शुभ नवरात्रे चला दे न। आखदे इक बारी देवऋषि नारद फिरदे फिरदे द्वारका च आए, वसुदेव दे घर। अग्गे वसुदेव बड़े दुखी, बड़े परेशान। नारद ने पुच्छेआ कि वसुदेव जी, तुस बड़े दुखी ओ, केह् गल्ल? आखन लगे, मेरा पुत्तर कृष्ण अज्ज 23 दिन होआ गुआची गेदे। ते कुदरती गै जिस दा पुत्तर गुआची जाए, ओह् परेशान होंदा। ते महाराज जी, मेरा गुआचे दा पुत्तर वापस कि'यां लब्भग? वसुदेव नारद गी पुच्छा दे कि मेरा जेह्ड़ा पुत्तर गुआचे दा कृष्ण, ओह् कि'यां लब्भग? ते नारद ने आखेआ, वसुदेव जी, तुस माता दे नराते रक्खो, तुस माता दे शुभ नवरात्रे रक्खो, माता दी जोत बालो, माता रानी दे नां दी साख राहो, माता रानी दी कृपा कन्नै थुआड़ा गुआचे दा पुत्तर जेह्ड़ा ओह् वापस आई जाग। दिक्खो, इ'नें नवरात्रें दी इन्नी महिमा ऐ। ते वसुदेव ने नारद दे आखने उप्पर नवरात्रे रक्खे, देवकी वसुदेव। रोज कथा सुननी, भुञां आसन लाई लेआ, अखंड माता दी जोत बाली ओड़ी। कैह्दे वास्ते? कि मेरा गुआचे दा कृष्ण वापस आई जाए। ते नारद कथा सनान लगी पे माता रानी दी, शुभ नवरात्रे चला दे। आखदे जिस दिन इस नवरात्रे दी पूर्णाहुति ही, माता रानी दी कृपा कन्नै ओह् गुआचे दा कृष्ण वापस आई। मतलब भगवान दा भजन करने कन्नै सुख औंदे न, पर जे बंदा उस तार गी टुट्टन नहीं देंदे, जे थोड़े दिन लेआ फिर छोड़ी ओड़ेआ, ओह्दी गारंटी नहीं है। ते कृष्ण उप्पर चोरी दा कलंक लग्गे दा। कृष्ण भगवान उप्पर चोरी दा कलंक लाई ओड़े दा हा कि इन्न सत्राजित दी मणि चोरी कीती। झूठा कलंक लग्गी गेदा हा भगवान उप्पर। तो भगवान कृष्ण उस कलंक गी धोने लेई कुछ यादवें कन्नै मणि तुप्पन गेदे हे, जेह्दे कन्नै जामावंत दी गुफा च। तो 23 दिन जामावंत कन्नै युद्ध चलदा रेहा। ओह् मणि जेह्ड़ी ओह् जामावंत कोल। भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता आंदा जदों तेरा, छम छम अखियां चों नीर बगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता आंदा जदों तेरा। भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता आंदा जदों तेरा। छम छम अखियां चों नीर बगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। ओ छम छम अखियां चों नीर बगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। ताड़ी मारिए। हरि बोल। बाल ञ्याणे जिन्हां खादा प्रसाद नी। बाल ञ्याणे जिन्हां खादा प्रसाद नी। मावां भैणां वीर प्यारे करदे तैनूं याद नी। मावां भैणां वीर प्यारे करदे तैनूं याद नी। झूठे दिलासे दे के जान वालेआ वे, चेता आंदा जदों तेरा। झूठे दिलासे दे के जान वालेआ वे, चेता आंदा जदों तेरा। भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता आंदा जदों तेरा। भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता आंदा जदों तेरा। इस दिन गीता भगवत जी दे बरके। इस दिन गीता भगवत जी दे बरके। किते गया हारां वाला पालकी ते चढ़ के। किते गया हारां वाला पालकी ते चढ़ रड़के। पुछदे न गीता भगवत जी दे बरके। पुछदे न गीता भगवत जी दे बरके। कुत्थै गेआ हारां वाला पालकी ते चढ़ के। झूठे दिलासे दे के जान वालेआ वे, चेता औंदा जद तेरा। ओ झूठे दिलासे दे के जान वालेआ वे, चेता औंदा जदों तेरा। भगवत कथा सुनान वालेआ वे, चेता औंदा जद तेरा। भगवत कथा सुनान वालेआ वे, चेता औंदा जदों तेरा। ओ छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जद मेरा। छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। माल ञ्याणे जिन्हां खादा परसाद नी। माल ञ्याणे जिन्हां खादा परसाद नी। मावां भैणां वीर प्यार करदे तैनूं याद नी। मावां भैणां वीर प्यार करदे तैनूं याद नी। दिल नूं दिलासे दे के जान वालेआ वे, चेता औंदा जद तेरा। दिल नूं दिलासे दे के जान वालेआ वे, चेता औंदा जदों तेरा। छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। भगवत कथा सुनान वालेआ वे, चेता औंदा जद तेरा। भगवत कथा सुनान वालेआ वे, चेता औंदा जदों तेरा। श्री राधे, हरि बोल। हरि बोल। हरि बोल। बोलो शंकर भगवान की जय। तो भगवान कृष्ण अपने उप्पर लग्गे दा चोरी दा कलंक धोने वास्ते मणि तुप्पन गे। ओह् मणि जामावंत कोल उठी। जामावंत ब्रह्मा दे अवतार न। जिसले रावण कन्नै युद्ध होया राम दा, ते भगवान जिसलै रावण गी मारियै वापस आए अयोध्या, ते भगवान सारे बानर बालुएं गी बठाइयै आखा दे, "तुसें मेरी बड़ी सेवा कीती ऐ, कुछ मंगी लैओ, हून में राजा, जो तुसेंगी मंगना मंगी लैओ।" तो सारें गी जो जो अच्छा लगदा हा उ'नें मंगेआ, भगवान ने दित्ता। जामावंत गी जिसलै आखेआ, "कुछ मंगी लै," तो जामावंत आखन लगा, "प्रभु, अजे मेरे कन्नै तुस युद्ध करो, रावण कन्नै युद्ध करने कन्नै मिगी तसल्ली नहीं होई, अजे मेरी युद्ध करने दी लालसा बाकी बची दी है।" भगवान राम आखन लगे, "इस मौके मैं थुआड़े कन्नै युद्ध नहीं करी सकदा, क्योंकि इस मौके मैं मर्यादा पुरुषोत्तम राम हां, तू मेरा मंत्री है। जे आपूं बिच्चें लड़गे ते लोकें गी गलत मैसेज आना। पर जा, जिसलै मैं द्वापर युग च आंग ना कृष्ण बनियै, ते उसलै तेरी भी मनोकामना पूरी करी। इन्ने धोड़ी तू शिव जी दी भक्ति कर।" ते ओह् जामावंत कृष्ण अवतार गी बलगदा रेहा। पीर खोह गुफा च आई गेआ, उत्थे शिवलिंग स्थापन करियै ते शिव जी दी पूजा करन लगा। बड़ा चिर उन्हें भगवान दी पूजा कीती। जिसलै कृष्ण अवतार होया, कृष्ण उप्पर चोरी दा कलंक लग्गा ते घर देवकी वसुदेव ने माता दी खंड जोत बाली दी। इस कलयुग विच नवरात्रें च जेह्ड़े लोक माता दी खंड जोत बालदे, साख रांह्दे, माता दे अग्गें बेहियै कोई आरती पूजा करदे, उंदी हर इक मनोकामना पूरी होंदी। माता रानी हर इक मनोकामना पूरी करी। वसुदेव दी कीती ही, देवकी दी कीती ही, माता रानी ने पूरी। तो उसलै कृष्ण जिसलै मणि तुपदा तुपदा उस जामावंती गुफा च गे, ते अग्गें दिक्खेआ ते जामावंत दी कुड़ी जामावंती उस मणि कन्नै खेला दी। भगवान जिसलै मणि लैन गे ते जामावंत आखन लगा, "मणि युद्ध दे बगैर भी नहीं देई सकदा।" उसलै भगवान दा ते जामावंत दा 23 दिन युद्ध चलेआ। जामावंत भी ब्रह्मा दे अवतार हे। 23 दिन युद्ध चलदा रेहा गुफा दे विच। ना जामावंत हारा दे, ना भगवान हारा दे। जिसलै 23 दिन होई गेआ हा युद्ध चलदे, जामावंत दी पसली पसली तोड़ टुट्टी गेई। ते जामावंत गी सेही होई गेआ, शक पेआ कि मिगी सुआ भगवान दे कोई र्हाई नहीं सकदा, सुआ भगवान दे मेरे कन्नै कोई युद्ध नहीं करी सकदा। ऐसा ते नहीं है कि कृष्ण मेरा राम गै कृष्ण बनियै आई गेदा होवे मेरा प्रभु। तो जामावंत ने उसलै एह् गल्ल आखी, "प्रभु, तुस सच दस्सो, कौन हो? मेरे राम ते नहीं है, मेरे प्रभु राम ते नहीं है? प्रभु, मिगी राम रूप च दर्शन देओ।" उसलै कृष्ण भगवान ने जामावंत गी राम दे रूप च दर्शन दित्ते। जिसलै राम दे रूप च दर्शन दित्ते ते जामावंत ने मत्था टेकी ओड़ेआ। भगवान अग्गें इक फरियाद कीती, "प्रभु, मणि ते देई ओड़ङ में तुसें गी, पर हून मिगी थुआड़े दर्शन होई गे, हून मिगी मुक्ति चाहिदी ऐ, मिगी मुक्ति देई ओड़ो। ते मणि दे कन्नै मेरी कुड़ी जामावंती ऐ।" जामावंत ने अपनी कुड़ी ब्याहियै भगवान गी देई ओड़ी, कृष्ण भगवान गी। ते दाजा बिच ओह् मणि बी देई ओड़ी। रिश्ता कोह्दे कन्नै? भगवान गी अपना जुआई बनाई लेआ। ते जिसले उद्धरा देवकी वसुदेव ने घर खंड जोत बाली दी ही ते माता दी कथा सुना दे हे। नारद ने आखे दा हा कि नवरात्रें च जेह्ड़ा बंदा खंड जोत बालदा, ओह्दी हर इक मनोकामना पूरी होंदी। ते जिस दिन लास्ट दिन है ना, नौमीं आह्ला दिन, उस दिन महाराज जी अजें देवकी वसुदेव ने पूर्णाहुति करनी ही, इन्ने चिरे गी भगवान कृष्ण लाड़ी लेइयै ते घर आई। दिक्खो माता दी पूजा दा प्रताप, एह् माता दी पूजा दा प्रताप। जिसलै अस शिव जी दी पूजा करने आं, माता दी पूजा करने आं, कुसा बी देवी देवता दी पूजा करने आं, फिर देवी देवता साढ़े कन्नै ओह् हेल्पर बनी जंदा, हेल्प करदा, मदद करदा, कुसा ना कुसा रूप च साढ़ी मदद करदा। इस करियै हर बंदे ने अपने इष्ट गी याद करना चाहिदा। इष्ट गै भगवान दी, बंदे दी मदद करदा। जदों याद हारां वाली तेरी आई, अखियां च रोना पै गया। भैड़ी मौत कोलों प्यार दी जुदाई। अखियां च रोना पै गया। जदों याद हारां वाली तेरी आई। अखियां च रोना पै गया। भैड़ी मौत कोलों प्यार दी जुदाई। अखियां च रोना पै गया। जय हो। ताड़ी, मिट्ठी मिट्ठी ताड़ी। हरि बोल। जय हो। जय हो। हरि बोल। जय हो। हरि बोल। जय हो। हर दम दिल मेरा रोंदा ऐ सड़दा। रब दी जुदाई कोलों पैदा भी नहीं करदा। रब दी जुदाई कोलों पैदा भी नहीं करदा। रब दी जुदाई कोलों पैदा भी नहीं करदा। हर दम दिल मेरा रोंदा ऐ सड़दा। रब दी जुदाई कोलों पैदा भी नहीं करदा। रब दी जुदाई कोलों पैदा भी नहीं करदा। असां ना भुल जान वालेआ वे, असां बैठे आस लगाई, सानूं भुल जान वालेआ वे, असां बैठे आस लगाई। अखियां च रोना पै गया। जदों याद हारां वाली तेरी आई। अखियां च रोना पै गया। हरि बोल। हरि बोल। जय हो। प्यार तेरे ने साडे दिल नूं सताया ਏ, ਰੋਂਦੀਆਂ ਅੱਖਾਂ ਨੂੰ ਤਰਸ ਨਹੀਂ ਆਇਆ ਏ। ਰੋਂਦੀਆਂ ਅੱਖਾਂ ਨੂੰ ਤਰਸ ਨਹੀਂ ਆਇਆ ਏ। ਰੋਂਦੀਆਂ ਅੱਖਾਂ ਨੂੰ ਤਰਸ ਨਹੀਂ ਆਇਆ ਏ। ਸਾਨੂੰ ਭੁੱਲ ਜਾਣ ਵਾਲਿਆ ਵੇ ਡਾਢੀ ਹੱਦ ਤੋਂ ਵਿਛੋੜੇ ਵਾਲੀ ਲਾਈ। ਸਾਨੂੰ ਭੁੱਲ ਜਾਣ ਵਾਲਿਆ ਵੇ ਡਾਢੀ ਹੱਦ ਤੋਂ ਵਿਛੋੜੇ ਵਾਲੀ ਲਾਈ। ਅੱਖੀਆਂ 'ਚ ਰੋਣਾ ਪੈ ਗਿਆ ਵੇ ਜਦੋਂ ਯਾਦ ਹਾਰਾਂ ਵਾਲੇ ਤੇ ਆਈ। ਅੱਖੀਆਂ 'ਚ ਰੋਣਾ ਪੈ ਗਿਆ। ਭੈੜੀ ਮੌਤ ਕੋਲੋਂ ਪਿਆਰ ਦੀ ਜੁਦਾਈ। ਅੱਖੀਆਂ 'ਚ ਰੋਣਾ ਪੈ ਗਿਆ। ਹਰ ਦਮ ਦਿੰਦੀ ਵੀਰ ਅੱਗ ਵਿੱਚੋਂ ਕਾਨੀ, ਸਾਡੇ ਨਾਲ ਵੈਰ ਪਾ ਕੇ ਦੁਖਣੀ, ਸਾਡੇ ਨਾਲ ਵੈਰ ਪਾ ਕੇ ਦੁਖਣੀ, ਸਾਡੇ ਨਾਲ ਵੈਰ ਪਾ ਕੇ ਦੁਖਣੀ। ਸਾਨੂੰ ਭੁੱਲ ਜਾਣ ਵਾਲਿਆ ਵੇ ਆਸਾਂ ਬੈਠੇ ਆਸ ਲਗਾਈ। ਸਾਨੂੰ ਭੁੱਲ ਜਾਣ ਵਾਲਿਆ ਵੇ ਆਸਾਂ ਬੈਠੇ ਆਸ ਲਗਾਈ। ਅੱਖੀਆਂ 'ਚ ਰੋਣਾ ਪੈ ਗਿਆ ਜਦੋਂ ਯਾਦ ਹਾਰਾਂ ਵਾਲੇ ਤੇਰੀ ਆਈ। ਅੱਖੀਆਂ 'ਚ ਰੋਣਾ ਪੈ ਗਿਆ। ਭੈੜੀ ਮੌਤ ਕੋਲੋਂ ਪਿਆਰ ਦੀ ਜੁਦਾਈ। ਅੱਖੀਆਂ 'ਚ ਰੋਣਾ ਪੈ ਗਿਆ। किते साडी गली वल आ, ओ मुरली वालड़ेआ, किते साडी गली वल आ, ओ हारां वालड़ेआ। तुस सुनदे अपनी सना, ओ बंसरी वालड़ेआ। तुस सुनदे अपनी सना, ओ हारां वालड़ेआ। श्री राधे, जय हो। जय हो। हरि बोल। रोज मैं तेरे सतसंग आवां। रोज मैं तेरे सतसंग आवां। रोज मैं तैनूं याद करावां। रोज मैं तैनूं याद करावां। धुत दे नाया, धुत दे नाया रोज फैलाओ मुरली वालड़ेआ। धुत दे नाया रोज फैलाओ हारां वालड़ेआ। किते साडी गली वल आ, बंसरी वालड़ेआ। तुस सुनदे अपनी सना, मुरली वालड़ेआ। हरि बोल श्री राधे। अर्जुन वांगू कोल बिठा के, अर्जुन वांगू कोल बिठा के, वांग सुदामा गल नाल ला के, वांग सुदामा गल नाल ला के, सानूं भी गल नाल लाओ मुरली वालड़ेआ। किते सानूं भी गल नाल ला, ओ हारां वालड़ेआ, साडी गली वल आ, ओ बंसरी वालड़ेआ। तुस सुनदे अपनी सना, ओ मुरली वालड़ेआ। रोज मैं कोठे काग उड़ावां। रोज मैं कोठे काग उड़ावां। काग उड़ावां नाले ओसियां पावां। काग उड़ावां नाले ओसियां पावां। साडे भी, साडे भी घर फेरा पाओ मुरली लालड़िया। ओ किते साडे भी घर फेरा पाओ लालड़िया। सुन के अपनी सुनाओ बंसरी बालड़िया। प्यार तेरे दी भुख बिछावां। प्यार तेरे दी भुख बिछावां। दे दर्शन दा सुख बिछावां। दे दर्शन दा सुख बिछावां। सानूं भी, किते सानूं भी अपना बनाओ मुरली बालड़िया। किते सानूं भी अपना बनाओ मुरली बालड़िया। किते साडी गली वल आओ बालड़िया। जय हो। हरि बोल। बोलो शंकर भगवान की जय। उमापति महादेव की जय। तो आखदे माता लोई दे घर संत परौह्ने, भागां आह्ली दे घर संत परौह्ने। जेह्ड़ा कोई इत्थे अच्छे कम्म करदा ना, ओह्दी तारीफ भगवान भी करदे। अपने गोलोक धाम विच भगवान अपने भक्तें च बैठे दे, अर्जुन, उद्धव, सारे भक्त बैठे दे। ते भगवान आखा दे, "धन्न भगत कबीर ते धन्न माता लोई।" अर्जुन आखा दे, "प्रभु, मैं भी थुआड़ा भगत आं, ते तुसें मेरा नां नहीं लिया।" भगवान आखा दे, "कलयुग विच भक्ति करने आह्ला श्रेष्ठ होंदा। कलयुग च भक्ति करना बड़ा मुश्किल है, पर कबीर ने कलयुग च भक्ति की। ते धन्न उसदी घरै आह्ली माता लोई, अनपढ़, जेह्ड़ी घर आए दे कोई भी साधु ब्राह्मण कदे भुक्खा नहीं जान दिंदी। भले भले थोड़े जन्म लैना, इक्को बारी लैना। मनुक्ख जन्म कोई आखे कोई बार मिगी मुड़ियै थ्होई जाग ते नहीं थ्होना। जेह्ड़े स्याने लोक समझदार होंदे, इक बारी ले दे ऐसी करनी करी जंदे कि जुगे जुगे तोड़ी दुनिया उ'नेंगी याद रखदी। जि'यां मीरा करनी करी, इ'यां कीड़े मकौड़ें आह्ला निं मरना मरना कि कोई तुसें याद गै निं करे। ऐसी करनी करो कि तुसें जुगे जुगें तोड़ी दुनिया भुल्ले निं। ओह् माता लोई कलयुग दे। कोई बी साधु ब्राह्मण भुक्खा नेईं जान दिंदी। भगवान ओह्दी तारीफ करा दे। अर्जुन आखन लगे, "प्रभु, जिदी तुस तारीफ करा दे ओ, किन्नी अच्छी होग। चलो, हुन ओह्दी परीक्षा लेई जाचै। तुस आखा दे ओ, कोई बी साधु ब्राह्मण घरा भुक्खा नेईं जान दिंदी।" तो भगवान साधु दा बेस बनाया, भगवान ने संतें दा बेस ते अर्जुन गी कन्नै लेआ। संत बनियै भगवान इस लोक च आई गे माता लोई दी परीक्षा लैन। जिसलै माता लोई दे घर आए ते अग्गें कबीर कपड़ा बेचन गेदे हे, ते कपड़ा बेचियै जेह्ड़े कोई पैसे चार होंदे हे, ओह्दा गै प्रसाद बनदा हा। उ'ऐ पैह्ले संतें गी भोग लगदा हा ते जेह्ड़ा बचे दा ओह् आपूं खंदे हे। पैह्ले साधु सेवा करनी, जेह्ड़ा बचना फिर ओह् आपूं खाना। कबीर कपड़ा बेचन गेदा हा ते माता लोई घर ही। इन्ने धड़ी घर संत आई गे। संत कौन? भगवान कृष्ण कन्नै अर्जुन। जिसलै भगवान ने दरवाजा खड़काया ना, ते माता लोई ने दरवाजा खोलेआ ते दिक्खेआ बूहे बिच संत खड़ोते दे। बड़ा चाऽ चढ़ी गेआ, बड़ा आनंद आया, बड़ा मजा आया कि मेरे गरीबनी दे घर संत। बड़ी खुश होई। अंदर बेड़े फूरी डाही ते संतें गी बठाया। भगवान आखा दे, "माता, असें भुक्ख ऐ लग्गी दी, भोजन मिलग?" ते जिस समें भगवान ने आखेआ भोजन मिलग, उस समें ओह्दे घर कुछ नहीं है। कबीर कपड़ा बेचन गेदे हे, जेह्ड़ा औना हा उ'ऐ प्रसाद बनना हा। ते गरीबा गी कोई दुहार बी नहीं दिंदा। जिसलै भगवान आखन लगे, "माता, असेंगी भुक्ख लग्गी दी, भोजन मिलग?" ते बेचारी सोचा दी, "कुत्थूं खलां? कुतै संत मेरे घरा भुक्खे निं टुरी जान। जे संत भुक्खे टुरी गे ते सारी उमरी दा राम राम जप्पे दा बेकार होई जाना।" बेचारी संतें गी बेड़े बिठाइयै ते जदूं लगी अपने पति गी बलगन, तरकालां पेई गेइयां, कबीर निं आए। पतीली चाढ़ी दी पानिया दी ते बिच पाने वास्ते कक्ख नहीं। जिसलै तरकालें सिद्धा दिक्खेआ कबीर नहीं आए ते फिर अग्गे पिच्छे बेचारी दिक्खा दी, चलो लोकें दे घर जन्नी आं, कोई चौलें दी लप्प मंगी आन्नी आं ते साधुएं गी खलाई ओड़नी आं। ते साधु कौन आए दे? भगवान। सारे म्हल्ले फिरा दी, कोई दुहार नहीं देआ। कि आखा दे लोक बड़ा राम राम जपदे ओ, तुस संतें गी रुट्टी बी नहीं खलाई सकदे। बेचारी बापस आई जंदी कि मेरे भगवान गी लोक ताने मारा दे। फिर केह् करदी, सारे भांडे चुकदी, सारे कपड़े चुकदी ते बाणिया दी दुकाना पर जंदी। केह् आखदी, "माता लोई दे घर जुल्ला ऐ पराना, ते गैह्ने निं रखदा कोई बाणिया वे, मेरे संत परौह्ने आए बाणिया वे, मेरे संत परौह्ने आए बाणिया वे, मेरे संत परौह्ने। भागां वाली दे आए संत परौह्ने। माता लोई दे आए संत परौह्ने। कर्मां वाली दे आए संत परौह्ने। बानिया दी दकाना पर जंदी, केह् आखदी? "ओ बर्तन बी लै लै बानिया, ते मेरे बस्तर बी लै लै। ओ बर्तन बी लै लै बानिया, ते मेरे बस्तर बी लै लै। राशन दे मिगी भाई बानिया वे मेरे संत परौह्ने।" भाई बानिया वे मेरे संत परौह्ने। भाई बानिया वे मेरे संत परौह्ने। भागां वाली दे वर संत परौह्ने। ओ कर्मां वाली दे वर संत परौह्ने। ओ माता लहू दे वर संत परौह्ने। उस समें केह् आखदा बानिया? बानिया दे मनै च पाप आई गेआ, सोचा दा इसी दुहार देइयै लैना कुत्थों? ते उस्सा समें बानिया आखदा, "तेरे टुट्टे दे भांडे केह् करने ते फट्टे दे बस्तर केह् करने? चुल्ली दे भांडे लेइयै बेचन जा दी कि मेरे घर साधु आए दे न।" इन्ना चाऽ चढ़ी गेदा उसी, खुशी, श्रद्धा, श्रद्धा चाऽ गी आखदे। जेह्ड़ा चाऽ कन्नै कर्म कीता जाए, ओह्दे च 100 च 100 बटा फल मिलदा। ते जेह्ड़ा इ'यां दुखी होइयै कीता जाए, बज्झे रज्झे दे कीता जाए, ओह्दा खर्चा बी होई जंदा ते फल निं मिलदा। जिन्ना हारा कम्म करना, चाऽ कन्नै करना, श्रद्धा कन्नै करना, ओह्दे च भगवान बड़े खुश होंदे। इ'यां दुखी होइयै कोई कर्म निं करना। उस्सा समें माता लोई सारे भांडे चुक्कियै बानिया दी दकाना पर गेई, आखा दी, "बानिया, मेरे भांडे बी रक्खी लै ते बस्तर बी रक्खी लै, मेरे संत आए दे न, मिगी राशन पाई दे, में संतें गी भोग लाना ऐ। जिसलै मेरा पति आग ते में दुहार मकाई ओड़नी।" ते बानिया सोचा दा इसी दुहार देइयै लैना कुत्थों? बानिया आखा दा, "ना मिगी तेरे टुट्टे दे भांडे चाहिदे, ना तेरे फट्टे दे बस्तर चाहिदे। इक शर्ता पर राशन लेई जा, जे जिंद गैह्ने रक्खे, जिंद गैह्ने रक्ख ते राशन लेई जा।" बेचारी भगवान अग्गें रोआ दी, "परमात्मा, इन्नी औखी ऐ तेरी भक्ति कि अज्ज मिगी अपना आप बंधे पाने पवा दा संतें दी खातर।" ते संत कु'न आए दे? भगवान। ते बानिया अग्गें आखदा, "ओ बस्तर नी लैने लोइये, ते तेरे बर्तन नी लैने, जिंद रख गैह्ने तूं लोइये, नी लेई जा राशन उधारा। तूं लोइये नी लेई जा राशन उधारा। तूं लोइये नी लेई जा राशन उधारा। भागां वाली दे वर संत परौह्ने। कर्मां वाली दे वर संत परौह्ने। माता लोई दे वर संत परौह्ने। तो माता लोई अपना आप बंधे पाइयै सोचा दी केह् करना, मता दुहार चाढ़ियै मिट्ठा भत्त खलाई ओड़नी आं संतें गी। ते केह् आखा दी? "ओ चावल बी पा दे बानिया, ते घ्यो बी पा दे, खंड पाई दे मिगी, भाई बानिया वे मेरे संत परौह्ने।" भाई बानिया वे मेरे संत परौह्ने। भाई बानिया वे मेरे संत परौह्ने। भागां वाली दे वर संत परौह्ने। कर्मां वाली दे परौह्ने। माता लोई मेरा कर सनत परौह्ने। श्री हरे हरि बोल। ते थोड़े जे चौल, थोड़ी खंड, घ्यो लेई आई ते मिट्ठा भत्त संतें गी खलाई ओड़नी आं। जिंद गैह्ने रक्खी आई, बाणिया कन्नै वचन करी आई कि मिगी संतें गी भोग लाई आन दे, मैं तेरा वचन पूरा करंग। ते घर औंदी, अग्गें संत बेह्ड़े बैठे दे। संत कौन? भगवान कृष्ण बैठे दे संत बनियै, परीक्षा लै दे। अज्ज दिक्खने आं कुत्थूं रुट्टी खलांदे। ते केह् आखा दे? ओ न्हाई धोइयै माता लोई, अज्ज लग्गी रसोई। न्हाई धोइयै माता लोई, अज्ज लग्गी रसोई। ते मिट्ठा भोजन बनाया लोइये नी तेरे संत परौह्ने। आए लोइये नी तेरे संत परौह्ने। आए लोइये नी तेरे संत परौह्ने। ओ भागां वाली दे घर संत परौह्ने। कर्मां वाली दे घर संत परौह्ने। माता लोई दे घर संत परौह्ने। कन्नै कन्नै मिट्ठा भत्त बना दी ते कन्नै कन्नै राम राम गा दी, संतें वास्ते भोजन बना दी। ते भगवान आखा दे, "बचैरी दे हैनी ओह् कक्ख बी, सवेरे दी अंदर बड़ी दी, सामने नहीं आवा दी। चलो अंदर झांकी च भला केह् ऐ करा दी।" इक पासे भगवान परीक्षा लै दे, दूए पासे उसी गरीबनी गी खट्टा दे। ते केह् कीता भगवान ने? अंदर झांकी मारी, भगवान दी दृष्टि पौंदे मिट्ठा भत्त सपन पदार्थ बनी गेई। अर्जुन आखा दे, "भगवान, तुस आखा दे ओ गरीब ऐ, इ'यै लेई रुट्टी ते में स्वर्ग बिच बी नहीं दिक्खी जेह्ड़ी इ'न्नै बनाई।" प्यार है ना, प्यार च स्वाद बनी जंदा। जे प्यार कन्नै रुट्टी खलाई जाए ते भामें नेईं बी शैल होवे ते ओह्दे च बी स्वाद बनी जंदा। ते जे घराखियां कड्ढी कड्ढी खलाओ, दुखी होई होई खलाओ, ते जिन्ने मर्जी पनीर होवे, ओह् बी पनीर गैस करी जंदा। तां करियै में जेह्दे घर सत्संग करन जन्ना, पैह्ले रुट्टी बनाने आह्ले पासै दिक्खना रसोई च, भला जेह्ड़ा रुट्टी बनाने आह्ला ओह् रोआ दा ते नेईं, दुखी होइयै ते निं बना दा। जे दुखी होइयै रुट्टी खाद्धी ते ओह् गैस होई जानी। ते जे ते कोई चाऽ कन्नै बना दा होवे ते फिर रुट्टी पची जंदी ऐ। इस करियै भगवान अंदर झांकी मारा दे। संतां ने जदों झांकी अंदर मारी, संतां ने जदों झांकी अंदर मारी। कल मैं पंजाब च सत्संग करा दा हा ते इक माई आखन लगी, "शास्त्री, बड़ा मजा आया।" महा, "कैह्दा, सत्संग दा?" आखन लगी, "नेईं, तेरे सत्संग च सौने दा ऐ।" महा, "केह् गल्ल?" आखन लगी, "घर मिगी नींदर हैनी पौंदी, 2 घैंटे बी ठमका लाई लेआ सत्संग।" महाराज जी, अजकल सौने दा बी मजा आंदा। मी खुश होया ते होई सकदा ही सत्संग दा मजा आया होवे। आखन लगी, "नेईं, सत्संग दा मजा मी सुनेआ गै नेईं।" ते मैं, "फिर मजा कैह्दा आया?" आखन लगी, "सौने दा आया।" ते केह् आखदे? संतां ने जदों झांकी अंदर मारी, ते सपन पदार्थ बनाए लोइये नी तेरे संत परौह्ने। आए लोइये नी तेरे संत परौह्ने। आए लोक नी तेरे सनत परौह्ने। भागां वाली दे घर सनत परौह्ने। कर्मां वाली दे घर सनत परौह्ने। माता लोई दे घर सनत परौह्ने। आखदे, ओह् मिट्ठा भत्त गै सफल पदार्थ बनी गेआ। भगवान दी दृष्टि पौने कन्नै अर्जुन ने दिक्खेआ, प्रभु, इन्नी सोह्नी रुट्टी, सोह्नी रुट्टी कैह्दे कन्नै बनी? चाऽ कन्नै, प्रेम कन्नै बनी, खुशी कन्नै बनी। खुशी खुशी च बना दी ही ना कि मेरे घर संत आए दे। महाराज जी, कर्मे आह्ला घर ओह् होंदा जित्थै संत परौह्ने जान। परौह्ने ते सारे दे औंदे, पर संत परौह्ने मौजां लाई ओड़दे। दूए परौह्ने औङन, जिन्नी मर्जी शैल तुस रुट्टी खलागे ओ ना, उ'नें नक्क मारदे जाना। है गै निं बिच कुछ पाए दा। ते संतें गी तुस भामें दाल गै खलाई ओड़गे ओ ना, उ'नें तां बी खुश होई जाना ते राम राम सनाइयै जाना। ते केह् आखा दे, जिसलै माता लोई दी रुट्टी बनी गेई, ते बेचारी हत्थ जोड़ियै संतें कोल औंदी, केह् आखदी, "आओ बे संतो।" संत भगवान आए दे हे ओह्दे घर। "आओ बे संतो, भोजन कर लो, अज खुशी विच लोई समाई बाणियां वे मेरे संत परौह्ने।" आए बाणियां वे मेरे संत परौह्ने। ओ आए बाणियां वे मेरे संत परौह्ने। भागां वाली दे घर संत परौह्ने। कर्मां वाली दे घर संत परौह्ने। ओ माता लोई दे घर संत परौह्ने। ओ कर्मां वाली दे घर संत परौह्ने। संतें गी रुट्टी पाई पाई देआ दी, चाऽ बड़ा, उ'आं शरीर बंदे रक्खी आए दे। खुशी बड़ी, ते खुशी च इक मुरली आह्ला घर आए दा हा, क्योंकि संतें च भगवान दिखदी ही, तां गै ओह्दे घर भगवान आए। फिर केह् करदी, जिसलै संत रुट्टी खाइयै जान लगे ना, ते ओह् भगवान कृष्ण आए दा हा संत बनियै, केह् आखन लगा, "ओ खाई पिए संतां जदों सीस ज दित्ती, खाई पिए संतां जदों सीस ज दित्ती, तेरी पत रखे रघुराई लोइये नी तेरे संत परौह्ने।" आए लोइये नी तेरे संत परौह्ने। आए लोइये नी तेरे संत परौह्ने। भागां वाली दे घर संत परौह्ने। कर्मां वाली दे घर संत परौह्ने। माता लोई दे घर संत परौह्ने। श्री राधे, हरि बोल। जिसलै संत टुरियै, खाइयै, आशीर्वाद देइयै, न्हेरा होई गेआ। माता लोई अंदर बाहर फराटियां मारा दी, खुशी दे विच कबीर आई गे। माता लोई ने पैरें हत्थ लाया, संत कबीर आखा दे, "लोई, अज्ज बड़ी खुश, केह् गल्ल?" आखन लगी, "महाराज जी, अज्ज साढ़े घर संत आए दे।" ते कबीर ने आखेआ, "भुक्खे गे होने, क्योंकि जेह्ड़ा समान लेआंदा उ'ऐ प्रसाद बनना हा।" आखन लगी, "नेईं महाराज, में भुक्खे निं जान दित्ते।" ते उन्नै आखेआ, "फिर तूं कुत्थूं खलाई, दुहार ते सानूं कोई दिंदा निं।" बचैरी रोई पेई, आखन लगी, "अज्ज में शरीर बंदे रक्खी आई आं, पर में साधु भुक्खे निं जान दित्ते, संत भुक्खे निं जान दित्ते।" जिसलै कबीर ने सुनेआ ते कबीर आखन लगा, "भगवान, एह् केह्ड़ी परीक्षा लैन लगा कि लोक अग्गें ताने मारदे, इस दुनिया ने होर ताने मारने कि राम राम जपदा हा, अज्ज अपनी पत्नी बेची बैठा।" आखदे, "मेरा कक्ख निं जाना, हून तेरे नां गी कलंक लग्गी जाना।" ते माता लोई आखा दी, "में बचने दा निं कुतै झूठी होई जां, क्योंकि बचन कन्नै जंदा, शरीर कन्नै निं जंदा। शरीर ते इत्थै सड़ियै सुआह् होई जंदा, पर जेह्ड़ा बचन ऐ, ओह् कन्नै जंदा बंदा।" जेह्ड़े स्याने लोक न, ओह् बचन नभांदे। उस्सै मौके माता लोई सोचा दी, बरखा पवा दी, मूसलाधार बरखा, गलियें चिक्कड़, बिजली कड़का दी। राती दे 12 बज्जी गे, बाणिया दा घर दूर ऐ ते बेचारी केह् आखा दी, "ओ नीर पिया बरसे बाणिया, ते बदल पिया गरजे, अज्ज बचने दा झूठी होई बाणिया वे मेरे संत परौह्ने।" आए बाणिया वे मेरे संत परौह्ने। आए बाणिया वे मेरे संत परौह्ने। भागां वाली दे। आए संत परौह्ने। कर्मां वाली दे। आए संत परौह्ने। माता लोई दे। आए संत परौह्ने। जय हो। तो भगत कबीर आखा दा, "लोई, तुगी बचने दा झूठे नहीं होन देने। बेही जा मेरे कनाड़े, तुगी बाणिया दे घर छोड़ी आ।" गलियें चिक्कड़ ऐ, मूसलाधार बरखा ऐ। महाराज, जिसलै भगत कबीर ने लोई गी कनाड़े चाढ़ेआ ना, अंदरा बाहर निकले ते बंसी आह्ले ने उप्परा सतली फड़ लेई। आई गेआ मुरली आह्ला कि लोई उप्पर कुतै बदला दी कणी निं पेई ऐ। उप्परा राम ने सतली फड़ी दी, ख'ल्ला कबीर ने चुक्के दा। बाणिया दे घर जा दे, इ'यै नेह् लोकें कन्नै भगवान होंदा। ते केह् आखदे? भगत कबीर जी ने चुक्केआ कनाड़े, ते प्रभु राम ने सतली लाई बाणिया वे मेरे संत परौह्ने। आए बाणिया वे मेरे संत परौह्ने। आए बाणिया वे मेरे संत परौह्ने। ओ भागां वाली दे। आए संत परौह्ने। ओ कर्मां वाली दे। आए संत परौह्ने। ओ माता लोई दे। आए संत परौह्ने। जय हो, जय हो। जिसलै बाणिया दे ड्योढ़ी च पुज्जे कबीर, ते केह् आखदे, "लोई, तू जा ते मैं बाहर बौह्ना।" भगत कबीर जी बाहर खड़ोते ते लोई ने कुंडा ठनकाया, बाणिया वे मेरे संत परौह्ने। आए बाणिया वे मेरे संत परौह्ने। आए बाणिया वे मेरे संत परौह्ने। भागां वाली दे। घर संत परौह्ने। कर्मां वाली दे। घर परौह्ने। माता लोई दे घर सनत परौह्ने। हरि बोल। ते जिसलै लोई ने कुंडा ठनकाया बाणिया दा, रातीं 12 बजे दे, ड्योढी च इद्धर कबीर बेही गे ते इद्धर भगवान बंसी आह्ला बेही गे। लोई गी आखा दा, "तू जा अंदर।" जिसलै लोई बाणिया दे मैह्लां च पुज्जी, बाणिया हैरान होई गेआ कि अद्धी रातीं केह् आखदा, बाणिया दे मैह्लां विच पुज्जी लोई, बाणिया दे मैह्लां विच पुज्जी लोई, ते बाणिया सेज बसाई बाणिया वे मेरे सनत परौह्ने। आए बाणिया वे मेरे सनत परौह्ने। घर बाणिया वे मेरे सनत परौह्ने। भागां वाली दे घर सनत परौह्ने। कर्मां वाली दे घर सनत परौह्ने। माता लोई दे घर सनत परौह्ने। तो आखदे उस समें बाणिया हैरान होइयै दिखदा कि लोई दे कपड़े बी सुक्के, पैर बी सुक्के, सिर बी सुक्का, बाहर मूसलाधार बरखा पवा दी, गलियें गोडे गोडे चिक्कड़, ते सुक्कम सुक्की कि'यां आई राती? ते बाणिया केह् आखदा? बाणिया आखदा, "तू ओकड़ी लोई निं जेह्ड़ी पैह्ले ही।" केह् आखदा? "सच्च दस्स, तेरे कौन परौह्ने आए दे?" केह् आखदा? बाणिया पुछदा, "ओ बाल बी सुक्के लोइये, ते तेरे पैर बी सुक्के, किस बिध सुक्की आई लोइये नी तेरे कौन परौह्ने? दस लोइये नी तेरे कौन परौह्ने? दस लोइये नी तेरे कौन परौह्ने? भागां वाली दे घर सनत परौह्ने। कर्मां वाली दे घर सनत परौह्ने। ओ माता लोई दे घर सनत परौह्ने। तो आखदे माता लोई आखदी, "पैरें दा बी कि'यां सुक्की आं ते सिरा दा कि'यां सुक्की आं?" बाणिया सुन, पैरें दा सुक्की इस करियै आं कि मेरे पति ने मिगी कनाड़े चुक्कियै लेआंदा, ते सिरा दा सुक्की इस करियै आं कि बंसी आह्ले ने उप्पर सतरी फड़ी दी। जिसलै इन्नी गल्ल आखी ते बाणिया कंबी गेआ, आखदा, "कुत्थै तेरा पति ते कुत्थै बंसी आह्ला? तू सदैन ते निं होई गेदी?" उन्नै आखेआ, "ओह् तेरी बूहे दे बाहर बैठे दे।" बाणिया गेआ, दिखदा भला झूठ ते निं मारा दी। जिसलै दरवाजा खोह्लेआ, इद्धर मुरली आह्ला बैठे दा, इद्धर कबीर बैठे दा। बाणिया कंबी गेआ, बापस आया बाणिया, सिरा परा पग्ग तुआरी ते लोई दे चरणें च रक्खी। कि आखा दा, "तू मेरी धर्मा दी मां ते मी तेरा धर्मा दा बच्चा। तू ते रब्ब पाई दी ऐ।" इस करियै जेह्ड़े परौह्ने तेरे औंदे न, ओह् मेरे बी आने चाहिदे। ते केह् आखदी माता लोई? आखदी, "इस करियै में पैरें दा सुक्की आं, मेरे पति जी ने चुक्की दा कनाड़े ते पैरें दा सुक्की आं।" प्रभु राम ने सगली लाई बाणियां वे मेरे संत परोने। लाई बाणियां वे मेरे संत परोने। लाई बाणियां वे मेरे संत परोने। वाली दे घर संत परोने। ओ कन्ना वाली दे घर संत परोने। ओ माता लोई दे घर संत परोने। श्री राधे। हरि बोल। तो बाणिया डरी गेआ, सिरा परा पग्ग तुआरदा, लोई दे चरणें च रखदा, आखदा, "मी तेरा धर्मा दा बच्चा, तू मेरी धर्मा दी मां, मिगी बी अपने रंग च रंग, जि'यां तेरे संत औंदे, इ'यां मेरे बी संत आने चाहिदे। अज्ज दे बाद च मैं पाप करना छोड़ी ओड़ङ, मैं बी राम राम आखङ, पर तू मेरी गुरु बी, तू मेरी मां बी।" केह् आखदा? सिर तू पग्ग ला के बाणिया, पैरां विच ढै पेआ, ते मैं बचड़ा तू माई माए नी मेरे औनगे परोने। दस माए नी मेरे औनगे परोने। दस माए नी मेरे औनगे परोने। भागां वाली दे घर संत परोने। कर्मां वाली दे घर संत परोने। माता लोई दे घर संत परोने। तो आखदे उस समय बाणिया आखदा कि मेरे घर बी परौह्ने आने चाहिदे, कि'यां औंदे? ते माता लोई आखा दी, जे संतें गी घर सद्दना ना, ते इक कम्म कर बाणिया। आखन लगा, दस केह् करां? तो माता लोई आखदी, झूठ ना बोलीं बाणिया, ते पूरा तोलीं। झूठ ना बोलीं बाणिया, ते पूरा तोलीं। पास्तु दियां लाई बाणिया वे तेरे औनगे परोने। घर बाणिया वे तेरे औनगे परोने। घर बाणिया वे तेरे औनगे परोने। ओ भागां वाली दे घर संत परोने। कर्मां वाली दे घर संत परोने। ओ माता लोई दे घर संत परोने। हरि बोल। तो बाणिया आखदा, ठीक ऐ मां, अज्ज दे बाद च मैं झूठ नहीं बोलूंगा। झूठ ना बोलंग मां, ते पूरा तोलंग। पास्तु देंग लाई माए नी मेरे औनगे परोने। घर माए नी मेरे औनगे परोने। घर माए नी मेरे औनगे परोने। भागां वाली दे घर संत परोने। कर्मां वाली दे घर संत परोने। माता लोई दे घर संत परोने। तो लास्ट बंद विच बाणिया केह् आखदा, मां लोई केह् आखदी बाणिया गी, कि'यां संत घर औंदे? ओ राम राम कहना बाणिया, ते सदा सच बोलना। ओ राम राम कहना बाणिया, ते सदा सच बोलना। सब दा करेआं भला बाणिया वे, तेरे औनगे परौह्ने। घर बाणिया वे, तेरे औनगे परौह्ने। घर बाणिया वे, तेरे औनगे परौह्ने। भागां वाले दे घर संगत परौह्ने। कर्मां वाले दे घर संगत परौह्ने। माता लोई दे घर संगत परौह्ने। प्रभु हरि राधे। तो इस चाल्ली माता लोई तरी ते बाणिया भी तरेआ। सत्संगी बनिया, सत्संगी बनियै ओह् भी भगवान दे घर उठी। तो आओ, खुशी दा सत्संग, आओ लास्ट भजन गाचै, फिर ओह्दे बाद च आरती करचै। ओह्दे बाद च प्लेटां सामने लग्गी दियां न, चिमचे पेदे न, मेरा ख्याल है लंगर प्रसाद भी है। तां पैह्ले पैह्ले जिसलै लोकें गी धाम औंदी ही ना, अजकल ते खैर लोक सारे गै अमीर होई गेदे जंदे न। पैह्ले धाम औंदी ही ते लोक इक दिन पैह्ले रुट्टी छोड़ी ओड़दे, ते कल धाम ऐ। इक दिन पैह्ले गै उ'नें त्यारी करनी ते कल धाम खानी, सगले दी दाल खानी। कोई त्रै लाड़ियां बैठी दियां हां ते गप्पां मारा दियां हां। इक आखन लगी, बैठी दियां हां ते ओह्दा सौह्रा बोलेआ, "ए कुड़िये, मी चलेआ ई धाम खान, ते औंदे गी बिस्तरा बछाई ओड़ेआं।" ते ओह् दो जेह्ड़ियां हस्सी पेइयां, आखन लगियां, "एह् केह् मतलब, ते औंदे बिस्तरा बछाई ओड़ेआं?" उन्नै आखेआ कि इन्नी रुट्टी खाइयै औना सौह्रे मेरे ने कि खिच्चियै बिस्तरे च दा कुद्दना। पैह्ले इ'यै लेई लोक जाड़ होंदे। ते दूई हस्सी पेई। उन्नै आखेआ, "तूं कैह्ली हस्सी?" उन्नै आखेआ, "मी इस करियै हासा आया कि तेरा सौह्रा खरा ऐ, जेह्ड़ा रुट्टी खाइयै ते बिस्तरे सिद्धा पुज्जी जंदा। मेरा सौह्रा कल रुट्टी खान गेआ धाम खान, इन्नी रुट्टी खाई बैठा, इन्नी रुट्टी खाई बैठा कि उसी खट्टा पर पाइयै उ'नें घर छोड़ेआ।" ते त्री हस्सी पेई। उन्नै आखेआ, "तूं कैह्ली हस्सा दी?" आखा दी, "थुआड़ा बी सौह्रा खरा, जेह्ड़ा खट्ट बी कन्नै लेई आया, बिस्तरा बी कन्नै लेई आया।" त्री आखन लगी, "मेरा सौह्रा धाम खान गेआ ते इन्नी रुट्टी खाद्धी, इन्नी रुट्टी खाद्धी कि उत्थै गै डैड होई गेआ। उसी बाह्रो बाह्र शमशान घाट लेई गे।" तो मेरा आखने दा मतलब एह् ऐ, अजकल दे लोक खंदे गै नेईं ऐ, अद्धी दुनिया ते बमार ऐ। कु'न आखा दा अजकल? क्योंकि जे ज्यादा खलोई जाए ते फिर शुगर बधी जंदी, बीपी बधी जंदा। आओ लास्ट भजन गाने आं। दिल देआ मैह्रमा, दिल देआ साइयां, कदे आ साडे बेह्ड़े। दिल देआ मैह्रमा, दिल देआ साइयां, कदे आ वड़ बेह्ड़े, ओ वड़ बेह्ड़े, ओ वड़ बेह्ड़े। असां लिख लिख चिट्ठियां पाइयां। असां लिख लिख चिट्ठियां पाइयां। तैनूं साडियां यादां ने आइयां। तैनूं साडियां यादां ने आइयां। कदी आ वड़ बेह्ड़े, ओ वड़ बेह्ड़े। मैह्रमा, साइयां, कदी आ वड़ बेह्ड़े। नेड़े आवन दे। हरि बोल। जदूं दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। जदूं दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। फिरनी आं मैं हाय वांग शदाइयां। फिरनी आं मैं हाय वांग शदाइयां। किते कमली देआ साइयां। किते कमली देआ साइयां। ओ कदे आवन नेड़े, आवन नेड़े। मेहरमा मेरेआ। साइयां, कदे आवन नेड़े, आवन नेड़े। हरि बोल, श्री राधे। हरि बोल। जय हो। हरि बोल। तेरे जेहा वे सानूं होर ना कोई। तेरे जेहा वे सानूं होर ना कोई। ढूंढां मैं जंगल बेलां रोई। ढूंढां मैं जंगल बेलां रोई। ढूंढां सारा जहान वे। मैं ढूंढां सारा जहान वे। कदे आवन नेड़े, आवन नेड़े। मेहरमा मेरेआ। साइयां, कदे आवन नेड़े, आवन नेड़े। रोज मैं कोठे ते काग उडावां। रोज मैं कोठे ते काग उडावां। इक वारी आई जा मेरे बुर वाले साइयां। इक वारी आई जा मेरे बुर वाले साइयां। मेरा हाल बुरा आ साइयां। मेरा हाल बुरा आ साइयां। कदे आवन नेड़े, आवन नेड़े। मेहरमा मेरेआ। कदे आवन नेड़े, आवन नेड़े। हरि बोल। हरि बोल। कदे नी मैं बंद करां अक्खां दियां बारियां। कदे नी मैं बंद करां अक्खां दियां बारियां। तेरे लेई केई रातां रातां बैठ के गुजारियां। ओ कमली देआ साइयां। ओ कमली देआ साइयां, कदी आवण वेले, ओ आवण वेले। मेहरबान दिल देआ साइयां, कदी आवण वेले, ओ आवण वेले। मापे छोड़ के मैं लगी लड़ तेरे। मापे छोड़ के मैं लगी लड़ तेरे। द्वारिकानाथ साईं मेरे। द्वारिकानाथ साईं मेरे। आइयां मैं लाज पाल वे। आइयां मैं लाज पाल वे। कदी आवण वेले, ओ आवण वेले। मेहरबान दिल देआ साइयां, कदी आवण वेले, ओ आवण वेले। बोलो शंकर भगवान की जय। उमापति महादेव की जय। तो सारे खड़े होइयै भगवान दी पवित्र आरती करी लैओ। पूरा परिवार अग्गें आई जाओ भगवान दी आरती करने वास्ते। भगवान अग्गें प्रार्थना करो कि भगवान, साढ़े कारज विच तुसें आना, साढ़ा कारज जेह्ड़ा ओह् तुसें सफल बनाना। तो सारा टब्बर अग्गें आई जाओ आरती करने वास्ते। हरि ओम जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट, दास जनों के अवगुण, बंसरी वाला दूर करे। ओम जय राधा कृष्ण हरे। जो ध्यावे फल पावे, दुख विनसे मन का, स्वामी दुख विनसे मन का। सुख सम्मति घर आवे, श्याम सुंदर घर आवे। कष्ट मिटे तन का। ओम जय राधा कृष्ण हरे। मात पिता तुम मेरे, शरण पड़ूं मैं किसकी, स्वामी शरण पड़ूं मैं किसकी। तुम बिन और न दूजा, प्रभु बिन और न दूजा, आस करूं मैं जिसकी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम पूर्ण परमात्मा, तुम अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर, पार ब्रह्म परमेश्वर, तुम सबके स्वामी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम करुणा के सागर, तुम पालन करता, स्वामी तुम रक्षा करता। मैं मूरख कलकामी, मैं सेवक तुम स्वामी, कृपा करो वरदा। ओम जय राधा कृष्ण हरे। पढ़ां मैं तेरी। ओम जय राधा कृष्ण हरे। विषय विकार मिटाओ। पाप हरो देवा, स्वामी कष्ट हरो देवा। श्रद्धा भक्ति बढ़ाओ, हृदय से प्रेम बढ़ाओ, संतन की सेवा। ओम जय राधा कृष्ण हरे। तन मन धन सब है तेरा। स्वामी सब कुछ है तेरा, तेरा तेरे अर्पण, तेरा तेरे आगे क्या लागे मेरा। ओम जय राधा कृष्ण हरे। श्याम सुंदर जी की आरती जो कोई रोज गावे, स्वामी जो कोई नित गावे, कहत शिवानंद स्वामी, कहत हरि हर स्वामी, मनवांछित फल पावे। ओम जय राधा कृष्ण हरे। जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट, दास जनों के अवगुण, बंसरी वाला दूर करे। ओम जय राधा कृष्ण हरे। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। अपने कुलदेव भगवान की जय। गुरुदेव भगवान की जय। सनातन धर्म की जय। गौ ब्राह्मण की जय। सर्व संतों की जय। धर्म की जय हो। अधर्म का नाश हो। प्राणियों सद्भावना हो। देश का कल्याण हो। जयकारा शेरां वाली दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा वीर बजरंगे। हर हर महादेव शिव शंभो। सारे बेली।